न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। बिलासपुर भोपाल फ्लाइट बंद करे जाए म हाईकोर्ट के डिवीजन बेंच ह अपनाइस कड़ा रुख। एएआई के साथ एलायंस एयर ला अलग से करे गइस नोटिस जारी। मई के दूसर सप्ताह म तय करे गए हे अगला सुनवाई। शुक्रवार के दिन भर चर्चा म रहे आरक्षण विधेयक विवाद के बाद अब संसदीय कार्य मंत्री रविंद्र चौबे ल गैर जिम्मेदार बता के प्रदेश भाजपा महामंत्री केदार कश्यप ह रविंद्र चौबे ले इस्तीफा के करिस मांग। अक्षय तृतीया अउ ईद म पंडित सुंदरलाल शर्मा मुक्त विश्वविद्यालय ल मिलिस बड़का उपहार, नैक ले मिलिस ए प्लस ग्रेड। पंडित सुंदरलाल मुक्त विश्वविद्यालय अब छत्तीसगढ़ म बनिस नंबर 1। छत्तीसगढ़ म पाछू 24 घंटा म कोरोना के मिलिस 518 नवा मरीज, तीन मरीज तोड़िस दम। अब एक्टिव मरीज के संख्या होइस 3275। पॉजिटिविटी दर पहुंचिस 9.69 फीसदी। रायपुर म हे सबले जादा एक्टिव केस। केंद्रीय जेल अधीक्षक मन के करे गइस तबादला, गृह विभाग जारी करिस आदेश। योगेश सिंह छत्री रायपुर सेंट्रल जेल ले भेजे गइस अंबिकापुर। उत्तम कुमार पटेल ल बनाए गइस रायपुर सेंट्रल जेल अधीक्षक। एम एन प्रधान ल महासमुंद जेल के मिलिस जिम्मेदारी। बेमेतरा नवागढ़ थाना क्षेत्र के ढनढनी गांव म शादी के एक दिन पहिली युवक ह फांसी लगा के करिस आत्महत्या। मृतक युवक सुरेंद्र साहू के मंगेतर ल प्रेमी ह फोन कर शादी नइ करे के देहे रहिस धमकी। धमतरी म शुक्रवार रात एक ऑटो चालक के चाकू मार के कर देहे गइस हत्या। पुराना रंजिश के चलत मोहल्ला के 10-15 युवक मन योगेश नेताम ऊपर हथियार ले करिस हमला। इलाज के दौरान युवक के गइस जान। कांकेर भानुप्रतापपुर के शंकर नगर म दुष्कर्म मामला म कोर्ट ह आरोपी युवक ल 10 साल कारावास के सुनाइस सजा। आरोपी छत्रपाल कल्लो ह नाबालिग लड़की ल शादी के प्रलोभन देके 3 साल तक करिस दुष्कर्म। बलौदाबाजार म घूम-घूम के चोरी करइया दू शातिर महिला ल करे गिस गिरफ्तार। सिटी सर्विलांस सिस्टम के तहत लगे सीसीटीवी ले आरोपी मन के होइस पहिचान। दुकान ले मशीन अउ सोना के गहना चोरी कर हो गए रहिन फरार। रायपुर से लगे खरोरा के मोतिमपुर खुर्द म एके परिवार के तीन सदस्य के घर म मिलिस शव। पति पत्नी के साथ एक 3 साल के लइका भी हे शामिल। बिस्तर म पड़े मिलिस तीनों के शव। बेटा अउ पत्नी ल जहर दे के पिता लगाइस फांसी। मौका म मिलिस चूहा मारे के दवा। फिलहाल पुलिस घटना के करत हे जांच। मनेंद्रगढ़ रामगढ़ चौकी क्षेत्र म आकाशीय बिजली गिरे ले एक युवक के होइस मौत। बेटा अउ भांजा गंभीर हालत म अस्पताल म हे भर्ती। त उहें ग्राम पंचायत सोनवरसा के कछारपारा म आंधी तूफान के चलत दू सगे भाई के होइस मौत। महुआ पेड़ के नीचे बइठे दूनों युवक ऊपर आकाशीय बिजली गिरे ले गइस जान। छत्तीसगढ़ म 22 ले 26 अप्रैल के बीच राज्य के अधिकांश हिस्सा म आंधी बारिश के हे आसार। कुछ स्थान म 40 ले 50 किलोमीटर प्रति घंटा के रफ्तार ले हवा चले के हे अनुमान। एक दो स्थान म गरज चमक के साथ अंधड़ चले, वज्रपात अउ ओलावृष्टि होए के हे संभावना। मुंगेली के सरगांव नगर म सालों से बंद पड़े खदान म भरे पानी म डूबे ले एक मासूम के होइस मौत। खेलत-खेलत खदान म गिरिस 13 साल के तरुण साहू। 3 घंटा के बाद पहुंचे गोताखोर के टीम लइका के शव ल निकालिस बाहिर। खदान ल खुला छोड़े के लापरवाही ले मासूम के गइस जान। ग्रामीण मन परिजन ल शासन ले 50 लाख के मुआवजा के करत मांग। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।